भाई लोग 2 गो लड़की बारी से इंस्टाग्राम पर 2 गो लड़की बारी सब फेमस, बाकी सब जीरो। एगो खाली लड़का सबके बुराई करे ले, आ एगो बिया जो लड़का सबके खाली तारीफ माने बड़ाई करे ले। बाप रे बाप, तो चाहते हैं दोनों झोटा झोटी करो, कोनो खराब ना करे ले। लड़की अगर नहा के धोआ के जाली जता क्रीम पाउडर गोबर लगा के मुंह में भैंस के पूजा करे जाली सजब, तो पूजा कम करियन स कब हैंग सेल्फी, कब हैंग सेल्फी, कब हैंग सेल्फी, कब हैंग रावण से खानी सेल्फी ले के हनुमान खानी शकल बना के खूब सेल्फी लेवेली। तो बाप रे बुझेली सका कि हमारा खानी तो कोनो लड़की नहीं थी। आई ना बुझाला कि रे आई बारे मंदिर में पूजा कर आके 76 का सेल्फी लेता रे, कबो हेने मुंह घुमा के, कबो हेने मुंह घुमा के। पूजा करे आइल बारे, वीडियो बनाने की जगह बा कहीं शुरू हो जाता विषय, बुझाते नहीं थे वही शुरू हो जाए के बाद या साफा लाल शरम घोर के पी गई बड़े लोग।